वर्तमान आंचलिक पाणीपाग विज्ञान केन्द्र पक्षर एक बड़ खबर सामना को आसी। सूचना अनुसार आसूची आउ एक घूर्णिबलय ओडिशा रे 14 जिला को जारी करागला येलो वार्निंग। तेबे आगकू केउ केउ जिल्ला रे अधिक रु अधिक मात्रा रे वर्षा रही, केउ केउ जिल्ला रे झड़ वर्षा सहित घड़घड़ी रही, से नहीं संपूर्ण सूचना जानिबा। ता पूर्व भिडियोटी को गोटे लाइक करंतु, सांगसाथी मानक सहित अधिक रु अधिक मात्रा रे शेयर करंतु। जदि आम चैनल रे आपण नुआ अछंती, प्रथम थर पय आम चैनल रे आपण वीडियो देखुछंती, ताहले चैनल टी को सब्सक्राइब करंतु, पाखरे थिबा बेल आइकन को दबाई ऑल उपरे क्लिक करंतु, जहा फल रे जेबे भी जे कोनोसी लेटेस्ट पाणीपागर सठिक सूचना आम चैनल माध्यम रे आपण सर्वप्रथमे पाई परिबे। ताहले चलंतु लेट न करी खबर उपरे नजर पकाइबा। कमुछि वर्षार परिमाण। गत 24 घंटा रे वर्षार परिमाण 3.4 मिलीमीटर रेकर्ड करा जायछि। स्वाभाविक वर्षा 8.4 मिलीमीटर तुलन रे वर्षार परिमाण 60% कम रहिछि। मौसुमीर निम्नचाप रेखा आज तार साधारण अवस्थान ठारू दक्षिण रे रहिबा सह राजस्थान रो जैसलमेर रु बाहरी अजमेर, गुना, मांडोला, पेंद्रारुड, झारसुगुड़ा मध्य देई पश्चिम बंगर दीघारू पूर्व दक्षिण पूर्व दिगरे उत्तर पूर्व बंगोपसागर जाए लंबिछि। सूचना योग्य जे सेप्टेम्बर 12 तारिख बेलकू पुणी एक घूर्णिबलय सृष्टि हेउछि। एही घूर्णिबलयटी उत्तर पश्चिम पार्श्ववर्ती पश्चिम केंद्रीय बंगोपसागर अंचल रे सृष्टि हेबार संभावना रहिथिबार पाणीपाग विभागर कर्मचारी आगुआ आकलन करिसंती। एहार प्रभाव रे 12 रु राज्यर केतेक स्थान रे वर्षार परिमाण बढ़ी पारे। एही घूर्णिबलय को दृष्टि रे रखी पाणीपाग विभाग ओडिशा रे 14 जिल्ला को येलो वार्निंग जारी करा जायछि। ढेंकानाल, जाजपुर, कटक, अनुगुल, खोर्धा, बौद्ध, नयागढ़, गंजाम, कंधमाल, कलाहांडी, रायगड़ा, गजपति, नवरंगपुर एवं कोरापुट आदि स्थान रे घूर्णिबलयर प्रभाव रे प्रबल रु अति प्रबल वर्षा सह केतेक स्थान रे घड़घड़ी सह वज्रपात हेबार मध्य संभावना रहिछि। एही सब जिल्ला रे 17 मिलीमीटर रु 110 मिलीमीटर पर्यंत वर्षा हेबार अनुमान करा जायछि। ब्यूरो रिपोर्ट बी न्यूज ओडिया।